जाइए। हमार तो मन करता कि जवन बाबूजी और रोड पर बेचत रहल बैठ के सब्जी ओहे कमावा को के आ जवने दिन रुपया आई तो पढ़ाई लिखाई करती जा का कहत बाड़ो। ठीक है कहत बड़ा भाई। बाबूजी भर मिले का बड़ा अफसोस के बात बा। छोड़ा जाए जोन भइल तो कहार बाबूजी हमरा के 6 साल के गिरवी रख घर बोला पैसा देवाई घर खाली कर। ए चाचा अभी तो हमारे पास पैसा नहीं के हो घर खाली बा। अगर घर हम छोड़ दे तो अपना भाई के लेके कहाँ जाए। हम तारे के 6 महीना समय दे पानी अगर तू इतना पैसा नहीं देला अरे गई रहो हम के कैसे पढ़ाई पूरा होई कुछो नहीं के बुझा। हाँ भाई हमारो तो मैट्रिक के परीक्षा के फार्म भरे के बा आ तोहरो इंटर के फार्म भरे के बा। अगर तू फार्म भर सकत हो तो हम नहीं भर सकत काहे लगी पैसा के कमी बा। एक आदमी कोई फार्म भरी हम तो सोचत नहीं भैया कि तू ही फार्म भर काहे से कि तू बड़ बड़ तू आगे पास हो जीवो हम पीछे से परीक्षा दे के पास हो जाए का कहब। ना रे भाई हम तो बड़ बानी घर के काम करब आ तू पढ़ी हो। ना भैया ये हमारा से ना देखल जाई कि छोट भाई पढ़ी आ बड़ भाई अनपढ़ रहे हैं। ये हमारा से ना देखल जाई कि रोज हम जरा जरा के खाना बनैबो आ हम खाई आ तू घर में बैठा रहबो। ए भाई तू तो हमार हीरा हवे रे तू अपन सब कुछ पावे। ए भैया वैसा बात मत कहो ठीक बा। हम बाबूजी वाला काम करो जवन करते रहो उ सब्जी रोड पर बैठ के बेचत रहो हम सब्जी बेचो आ तू पढ़ी हो। अगर भगवान दिन दया पलटी है कुछ रुपया पैसा हो जाई तो तू हो हमारा के लास्ट में पढ़ाई हम मान होके तो हम पैसा ना मान होके तो पढ़ाई हम क्या तनी हम सब्जी बेचे। अरे भाई ये तो काम तो काल पर है आगे चल पढ़े जाए के बा आ तोरा बड़ी भूख लागल होई आ ना तो खाना बनावे के बा देर हो जाए। चलो भूख तो लगले बा ऐसा थोड़े बाकी भूखे सब्जी बेचे चल जाई। चलो भैया चलो। डोरी हो नहीं वाले गाड़ी ठीक है समझी आई आगे भाषा के आज बर्मन मोले राजा पैसा के कोई अकाजी बा कोई अगर आपके पोजर से आप हो जाए। ए भाई हमार तो नौकरी लग गई बा भाई तारा कृपा से हमारा नौकरी लग गई बा। भाई तुहार नौकरी लाग गई। अरे भैया तू तो कमाल कर देलो महान बड़ो भाई। नौकरी लाग गई लो अब कतला घुस के बात बा। अब हम बहुत खुश बानी। रो मत भाई रो मत अब हमनी के दुख के दिन खत्म हो गई अब सुख के दिन आ गई बा। अब हमनी के गरीबी के चलते बाबू माई नाम बढ़ा पौले एक के चलते गरीबी के मारल रहन जा ऐसे कि अब हम बाबूजी के वादा अपन पूरा करो। चलो तोहरा के डॉक्टर बना के हम अपन निश्चिंत हो जाए और तू गरीब के दवाई फ्री में करी हो
अगर कोनो अमीर आ जाई तो बिना पैसा ले ले दवाई मत दी हो भाई। ठीक बहुत भैया, वो सब के बात हो रहे, अब तो काम लगिए गई बा। चलो कुछ खा लिया, सब्जी तो आज बेचाई ना, लेकिन भूख लग गई बा भैया। मोना तोरा कहले रही नु घर खाली कर दिए, बोल घर खाली करबे कि नौटंकी करबे? चाचा हमारे पास तो अभी पैसा नहीं थे। अच्छा हम घर खाली कर देते बनी ऐसे कि हमारा नौकरी लग गई। का तोर नौकरी लग गई? हाँ चाचा हमार नौकरी लग गई। हम अपन भाई रामू के लिया जातनी वही जे रखब आ पढ़ाई। चलो भैया, चलो जाओ, और भूख बर्दाश्त नहीं क्यों हो। चलो खाए के बेरा हो गई बा। हाँ भाई चलो ना तो देरी हो जाएगी।